केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह रायपुर के पुलिस लाइन म निशानेबाजी प्रतियोगिता के समापन समारोह म विजेता मन ल दीन हवे पुरस्कार। आठ विजेता मन ल मिलिस हे 50-50 हजार रुपया के इनाम। रायपुर पुलिस लाइन रेंज में आयोजित 6 दिवसीय सेल्फ प्रोटेक्शन इनिशिएटिव चैंपियनशिप के शानदार समापन होइस हे। ए प्रतियोगिता में आठ अलग-अलग वर्ग में 220 पत्रकार मन भी शामिल होइन, जेमे पहला, दूसरा, तीसरा स्थान पाने वाला पत्रकार मन ला 50-50 हजार रुपए के पुरस्कार प्रदान करे गिस। एमा मुख्य अतिथि के रूप में केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू मौजूद रहिन, जेमन की विजेता प्रतिभागी मन ला चेक और ट्रॉफी प्रदान करके सम्मानित करिन। ये मौका में रायपुर पुलिस लाइन रेंज में स्विस टारगेट के उद्घाटन करते हुए केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू भी बंदूक चला करके अपन एक कोशिश करिन कि उनका निशाना कैसे लगथे। उनकर कहना रहिस हे कि निशानेबाजी में उनला भी हमेशा बचपन से काफी रुचि रहिस हे, लेकिन आज निशानेबाजी प्रतियोगिता में शामिल होकर के उनला काफी रोमांच के अनुभव होवत हे। ये कार्यक्रम के अध्यक्षता रायपुर उत्तर क्षेत्र के विधायक पुरंदर मिश्रा ह करिन। उहें रायपुर प्रेस क्लब के अध्यक्ष प्रफुल्ल ठाकुर भी पत्रकार मन के प्रयास के सराहना करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।